अरे रे काॾे तयार नहीं हाँ मूंखे त हींअर पाणे इहो ॿुधायो आहे त वञनि था भाउ जे तारीख़ ते छोकिरे जी तारीख़ रखी अथई उन ते तो वञी न हीअं कीअं थो करी गॾे वांगुरु अरे ॻाल्हाई छो नथो ॻाल्हाए न ॾे ख़बर असांजे छोकिरे जी जॾहिं तारीख़ पिया ॿधूं त पिणे किथे आयो कहिड़ो पिणे अरे इहो जेके पीउ जी जॻह ते कयो अथई वॾे भाउ खे किथे आयो ई असांजी तारीख़ छॾाई आई तारीख़ ते आयो कोन हो तारीख़ छॾाई आई ॾे जवाब हिते जे वियो आई त मां टंगू ॿाहूं भनी ऐं गुजड़ीअ में विझंदीसां छिती छिती कोन खां पंहिंजे भाउ लाइ भत सभु छिती लॻी पई मुंहिंजे छोकिरे भत खाधो न मां ईंदोमांसि मां कोन थो वञा निभागी भण छा कढी असांजो कारो हलूं भाउ वटि हलो देरि थी वई चुप यार काई सभु छिती लॻी पई चुप ॻाल्हायूं था चुप चुप छो चुप चुप रन खां डिॼी थो जा तूं भला भाउ जो भता भाउ भते कोन वञे तूं हाँ तूं ॿुधजो ई नथा तूं ऐं छड़े छांजो बची छंडे वञी भाउ जे भत में नच हिन खे का ज़रूरत न आहे वञे त सही हिन जूं जे टंगू न भॼियूं ते मुंहिंजो माई रहमत नालो न आहे वठी वञीसि ॾिसां मां गानो कोन ॿुधो अथई वरी कहिड़ो गानो इहो जेको राति मां पंहिंजो ठाहियो न वरी कहिड़ो कारी तो गानो ठाहियो पंहिंजनि खे पालियोसीं पंहिंजाई दुश्मन थिया जेके जिगर जो खून प्यारियोसीं उहे ई दुश्मन थिया ले माई मुंहिंजी चरी थी वई अधा हे त सफ़ा मुआरी माई चरी थी वई कारी मां भई कोन थो हले पंहिंजे भाउ भाई तूं ही छड़ो छांड तूं वञी त भली वञ ओड़े मां वेंदुमि त मुर्ग मोगी थींदी वरी दवाऊं करण पर मां नथो वञा तूं वञ भले वॾी रन तारी चरी थी वई तूं रन जे करे भाइरनि खे छॾी भाउ जे भत में तूं न हलंदी कान्हे का चरी मुंहिंजा छंद अथई हल भत लिखा भाउ जो रोज़ रोज़ भाणे भत कंदो आहियां तोखे मां वठण आयो आहियां हल हाँ भाई कौन थो हले भाउ जे भत ते मस्त मूंखे कारी मिली आहे वरी मूंखे कारी न मिलंदी तव्हां ॼाणो तव्हांजो भत ॼाणे मां पंहिंजो घर कोन फिटाईंदुमि मां नथो हलां तव्हां वञो भली जान छॾो भले वञो